नमस्कार। रुआ लोगन देख रहल बानी टॉप न्यूज, जहां बात ना सीधे तोप दागल जाला। आज के सबसे बड़ा खबर नरेंद्र मोदी जी के बढ़ल लोकप्रियता। मोदी जी के लोकप्रियता इतना बढ़ गई बा कि चारों ओर गली मुहल्ला गांव शहर सब जगह मोदी जी के नाम गूंज रहल बा। मोदी जी वाह मोदी जी। बाकी कुछ लोग के दिल में जलन के पेट बत्ती शुरू हो गई बा, जलन के आग लग गई बा। अभी हम रउआ के सीधा उ गांव में लेके चलत बानी जहां ई आग सबसे ज्यादा धधकत बा। तो हमारा चैनल पर बनल रही, आई न्यूज के देखी। जल्दी से चलत है गांव तरफ। हर हर मोदी, घर घर मोदी, जहाँ जाई उहाँ मोदी, ऊपर मोदी नीचा मोदी, खाली मोदी खाली मोदी। अरे भोलानाथवा, ई का करता रे? खाली मोदी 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 चिल्लाता रे। हैं? ई मोदी मोदी चिल्लाला से पेट भर जाता। ओह नो! अरे कुछ काम धंधा हो कि ना? जलन मत कर, सच मानो मोदी के काम ऐसा बा कि पूरा दुनिया मोदी मोदी जानता। अरे वाह, हमारा तो समझ में बा ई मीडिया के ई सब पाखंड हो, जो बढ़ा चढ़ा के खाली मोदी मोदी ही माने प्रचार। अब तो मीडिया के पास कुछ बचल नहीं खे। अब यही से उ खाली मोदी मोदी के जयकार मना के तिल के तार बनौले जाता रन सब। चाचा जलन मत मानो, जलन से पेट खराब हो जाई, इहे इलाज अच्छा बा बुझला। उनका के नु अपना लो तो मोदी जी घोटाए लगी हन, बुझला चाचा। भाई जी, अरे हम न्यूज टॉप चैनल से आयल हैं, जहां बात ना सीधा तोप दागल जाला। तो हम ये जाने के चाहत है कि इतना मोदी जी के लोकप्रियता बा, लोग मोदी करता, लेकिन ए युग में रउआ मोदी से जलन काहे रखले हैं? मोदी के बारे में रउआ कुछ बताई, हमहू जाने के चाहत हैं। अच्छा, तकलीफ जाने के चाहत हैं? हाँ बोली। तो हमरा तकलीफ ई बा कि गांव गांव शहर शहर देश विदेश में जहाँ तहाँ जे बा मोदी मोदी काहे लोग चिल्लाता? मतलब मोदी के नाम से एलर्जी हो गल बा का? एकदम एलर्जी बा। हम तो ई कहे के चाहतानी कि हर न्यूज में हर टीवी पर खाली मोदी मोदी काहे होता जी, ये हम जाने के चाहत हैं। लोकप्रियता मेहनत से मिलला, ईर्ष्या कैला से कुछो नहीं मिलला। ईर्ष्या के त्याग दी आ मोदी के नाम के रउओ जाप करी। हम तो यह कहे के चाहतनी। अरे भाई, हमहू तो मोदी जी के फैन हैं। हाँ। लेकिन अब हमरा एगो इच्छा बा जे हमहू टीवी पर आवे के चाहतानी। ओहो, टीवी पर आवे के चाहत हैं? अच्छा, यही से रउआ चाहत है कि हम मोदी के बुराई करब नु तो लोग न्यूज वाला हमरा भी आई, हमरो के टीवी पर देखावल जाई। हाँ हाँ, उहे बात बा। हाँ, नहीं टीवी पर रउआ के देखावल जाई तब। और वो मोदी ऐसा चाहत है लोकप्रियता हासिल करे के। अरे वाह भैया वाह, हम समझ गए नी। तोहर जवन लोकप्रियता के प्यास बा, ई गंगो जल से भी नहीं बुझी। लेकिन चिंता मत कर, मोदी के अपना लो, सब ठीक हो जाई, सब ठीक हो जाई। तुहो मोदी मोदी कहे लगब, और जवारो तोरा के जान जाई, गाँवो तोरा के जान जाई, शहरों तोरा के जान जाई। हाँ, तब रउआ कुछ बताई इनका विषय में बोली। वाह भैया वाह, मोदी जी एगो योजना शुरू कैले बानी लोग के जल ही खातिर। रउओ ने हो तो रउओ ओही में भर्ती हो जाई। वाह वाह, बहुत बढ़िया। और सोची मत। अच्छा, योजना कैसा नहीं योजना? हम बतावत हई, मोदी जी के जौन योजना बा जलन मुक्त भारत योजना। जितना जो जले वाला लोग बा वही ला योजना चलैलन है। और टीवी पर आके सलाह दिहन कि भाई लोगन हमरा से जो जलत रह वो जला लोगन मत, हमर बात माना, ईर्ष्या छोड़ द, मेहनत कर, तू हो लोकप्रिय हो जइब। समझला? मेहनत कर, आगे लोकप्रियता बढ़ जाई, तोहरो नाम फैल जाई। यह मोदी जी की योजना बा। तो हम चाहत हैं कि ओमे भाई जी रउओ भर्ती हो जाई, बड़ा फायदा होई। ठीक बा,
तो अप्लाई कर दे मतलब रउआ भर्ती होए के चाहत है? लेकिन हमरा एगो शर्त बा। बोली। शर्त ई बा कि टीवी पर हमरो नाम रोज रोज आवे के चाहे। मतलब मोदी जी ऐसा? हाँ। तो भाई लोगन ई न्यूज चैनल पर वालों के दिखा देनी जलन प्रसाद के जलन के जौन भावना बा वो अब धीरे धीरे मोदी फैन के रूप में बदल गए बा। इहो मोदी जी के भक्त हो जा चाहता रहन, अब भक्त बनिए गलन, चाहत नहीं खन बन गइलन। तो हमनी के एक बार सब गोड़ा कहल जाए, हर हर मोदी, घर घर मोदी, हर हर मोदी, घर घर मोदी, ऊपर मोदी नीचे मोदी, ऊपर मोदी नीचे मोदी, जहाँ जाई वहाँ मोदी मोदी मोदी, जहाँ जाई वहाँ मोदी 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 मोदी, घर घर मोदी, घर घर मोदी। ठीक बा, ई वीडियो के देखल जाई कि कोई के भावना पर ठेस हमनी के नहीं पहुँचावे के काम कैले बानी। कोई के अगर गलत लागे तो हमनी के एगो का कहल जाला, मतलब मनोरंजन के भावना से वीडियो के देखी। हम ये चाहता नहीं कोई के व्यक्तिगत भावना पर ठेस हमनी के पहुँचावे के कोशिश नहीं कैले। आई वालों वीडियो के देखम, अच्छा लागई चैनल के लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम, आ अपना दोस्त लोग के पास खूब शेयर करम का। हाँ एकदम जब से करे के बा। हाँ तब अब हमनी के मोदी मोदी खाली मोदी, जेने जाए ओने मोदी, ऊपर मोदी नीचे मोदी, मोदी मोदी खाली मोदी। ठीक बा, धन्यवाद।